जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। एदे हमन हो गे हन तैयार हमर गांव जाए बर, हमर रामगांव जाए बर। ए संगवारी हो, सरी मंझनी मंझना 11:30, 12 बजत हे अभी। त ए निकलत हन, तैयार होत हन। एदे गाड़ी में संगवारी हो, एदे संगवारी हो, देखा तो। जात हन हमन एदे, पापा, माँ अउ मैं, दीदी, जीजा, पांचों कोई जात हन। एदे संगवारी हो, बहुत घाम हे एदे, महूं तैयार हो गे हंव एदे, देख सकत हो। 11 बजे। 11 बजे आज छुट्टी हो गया? सुबह गए रहो? हाँ। ए संगवारी, स्कूल ले अभी छुट्टी होत का, सुबह स्कूल गे रहिस का आज? ए लइका मन अभी आत हे। एदे संगवारी, मोर दीदी बने हे डाकू। मोर दीदी बने हे डाकू एदे। अउ भांची बने हे एदे, का बने हे? डकुइन। एदे। संगवारी हो, का नाम हे? का नाम हे भांची तोर? गीतांजलि। ते मुंह ला ते दिखा। एदे संगवारी हो, सब। एदे रोडे तीर में हेबे हमर जीजा घर एदे। संगवारी हो, ए घर ना जीजा घर, दीदी घर, ए शीतला मंदिर कर हेबे डुंडेरा में, गोटाटोला रोड, डुंडेरा। एदे संगवारी हो। अउ एदे मोर भांची, वहाँ दे। भांची, बाय कर तो। बाय। ओ दे बाय करत हे। एदे। निकलबो अब हमन सीधा। दे संगवारी हो। ए हरे डुंडेरा, डुंडेरा। पी खाकुन डेरा हरे। एदे। संगवारी हो, एदे बैठ गे हन गाड़ी में। एदे चढ़ गे हन। अब एदे चालू करत गाड़ी ला। एदे संगवारी हो, लइका मन अभी आत हे, त मिलथन एक कन बाद, कुछ देर में गांव पहुंचे के बाद। संगवारी हो, एदे हमन रुके हन चौकी में, अभी पहुंचे हन एदे संगवारी हो। का हो गे गा? का लेबो? हाँ? का लेबो, का रुके हो? संगवारी हो, साग भाजी लेबो कथे। अब कुमरदक बाजार हे, कुमरदक में। त मुनगा खेबे का? टमाटर वमाटर भी लगे। मुनगा सन में काला, आलू मुनगा रांध में। अरे मुनगा तो अभी। का होई त? एदे संगवारी बाजार वाले लगेच नहीं हे, एक झन बैठे, एक दू झन, उही ला लेबो कहाथे टमाटर। चौकी हरे संगवारी हो। चौकी हे, बिहरी। अरे बिहरी हरे, बिहरी। एका बात हो, यही चौकी। एदे मेन रोड में रुके हन, चौकी रोड में, मोहला मानपुर रोड हरे इया। एती जाथे चौकी, अउ ए डहन ले आहन मोहला ले, मोहला मानपुर। एदे संगवारी हो, संगवारी हो, हमन रुके हन एदे मार्केट में कुमरदा के। भांची बर लेवत हन चप्पल। वो दे। के रुपया? मत, मत। चला, झिल्ली में बंद कर। दे दे बेटा, झिल्ली में पैक करके दे दे। एला पहले आप बाजार ना हो। ये हमारे पास पैसा नहीं है। दे दे ना। हमन करबो बाजार, देखथन पापा कते डहन गे हे। संगवारी हो, पापा बाहर डहन गे, वहां से साग भाजी लेथे। ये दे महू जात अब साग भाजी वाले भराए भराथे, लेकिन अभी बैठे नहीं है। आज बाजार के दिन भी हरे, मंगलवार, कोई आए नहीं, बैठे बस। का हो गया? झिल्ली मांग, बैग में धर। हाँ? झिल्ली मांग, बैग में धर लो, धर। कितना किलो हो? 20। लेबो? संगवारी। संगवारी हो, 20 रुपया किलो कथे, 20। लेबो 1 किलो। ये दे, मामा मन ह ओ डहा रुके हे। देखथन अउ का का लेथे। ये दे संगवारी हो, कुमरदा के बाजार हरे। अभी भराए नहीं है, भराने वाला है। तो पीछे तरफ है स्कूल, ये दे हॉस्टल, ये दे संगवारी हो। यहीं आथन, ये ना हमर आमगांव से ना 3 किलोमीटर पड़थे कुमरदा। तो पीछे तरफ दिखत ना भवन, ये स्कूल हरे। एकर पीछे हुए हाई स्कूल, जे ह 10वीं से ना 12वीं तक के संगवारी हो। तो ये हरे मैदान, ये दे, यहाँ मड़ई होथे ये मैदान में। पीछे तरफ जो मैदान दिखत, वहाँ मड़ई होथे। अउ ये कंपाउंड दिखत ना, ओकर अंदर हे भी हाई स्कूल, जे 9वीं, 10वीं, 11वीं, 12वीं हवे संगवारी हो। ये दे मैं खड़े हूँ हॉस्टल के आगे में। अब जा देखथन का का लेथे ओ मामन। संगवारी हो, अभी बजत हे 1, 1:15। अभी मंझन हेबे त भरात हे धीरे धीरे, सांझ के होत ले पूरा भरा जाही बाजार, पूरा बैठ जाही। पापा ह लेथे अउ दीदी मामा मन ए डाहन हेबे, ओमन आए ले बर। ये दे संगवारी हो। नहीं धरे। ये दे संगवारी हो, मिलथन एक कन बाद। संगवारी हो, ए ले डरे हन हमन ह टमाटर, मिर्चा, धनिया, अदरक, भांटा, ये दे। एक दू झन बैठे रहिस, उही कर ले हन संगवारी हो। काबर के बाद में ले रहते ना, तो वो ज्यादा भराए रहतिस अउ सस्ता मिल रहतिस। ये दे, जात हन हमन अपन गाड़ी तरफ, बाइक करा। ये दे झिल्ली मांगे हन, मामन कहाँ हे? ये दे गन्ना रस पिए बैठे हन सबो कोई। गन्ना रस बना दे भैया, वो दे भांची भी। देख, देख, देख। ये दे संगवारी हो, गन्ना रस पीबो, तहन जाबो। ये दे संगवारी हो, मिल देखथन, कतकन टाइम जाथन तो। संगवारी हो, हमन पी डरेन गन्ना रस ये दे। अब जात हन। हाँ? ये दे संगवारी हो, इकर पियन गन्ना रस। अब ये दे जाबो हमन हा। संगवारी हो, ये दे हमन पहुंच गए अपन घर। ये दे अपन आमगांव। ये दे संगवारी हो, पूरा चोरो बोरो परे हावे हमर घर दुआर ह। कोई नहीं रहेन तेकर सेती। दीदी जीजा मन पिछवाए संगवारी हो। हमन आ गेन भांची ल धर के। त मिलथन संगवारी हो दूसरा वीडियो में। यहाँ तक हमर वीडियो देखे बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद।